जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के फिर से एक ठो नया वाला ब्लॉग में। वो भी कौन से ब्लॉग है? दिवाली के जो हैं? दिवाली के? दिवाली साफ सफाई, शॉपिंग, जो का का करे हन, ओकर शॉर्ट तो डाले रहेन कल, लेकिन लॉन्ग नहीं बना सकेन, काबर कि मैं तो दिन भर बिजी रहथंव और ते अपन ऑफिस में बिजी रहथस। तो संगवारी हो, आज हमन गे रहे हन, कुछ कुछ सेल से सामान खरीदे हन अउ फटाका खरीदे हन ना गा। कैसे? तो संगवारी हो, आप मन दिवाली साफ सफाई कर डले हो कि नहीं करे हो, बताहू। अउ हमन करे हन तेन तो हमर सामान जमे नहीं है, देख सकथो आप मन ह, ये देख सकथो पूरा एती बर एदे पूरा फैले हुए पड़े हे। तेमा अउ एक्स्ट्रा सामान हमन ला डलेन संगवारी हो। देखो वहाँ दे झोला में भरा है, यहाँ दे, ये सबसे बड़े सामान, एला कहीं जाके फिट करना है। काला? तोला। तो आज हम फटाका लेके आए हैं। ये देखो, फटाका ला है, का का ला है? ये कौन सा वाला है? लहसुन। हाँ, लहसुन हरे, लहसुन हरे वहाँ। पूरा एक पैकेट लाए हैं, ले लो। सरवन का कहाथे? हाँ। बाप रे, कतना पैसा वाले हो तुमन हा, अतना अतना कन के फटाका ले डरे हो कहाथे। अउ का हरे वहाँ? ये स्काई शॉट ऊपर जाके फूटही। एला त नी ले रेस का जी? ते ले ले के हस। वहाँ मोर सामने तो नी ले रहे त। वाह। अपने ह छाट के, छाटे रहे, तेला हटाए रहे, तन फिर रख ले के हस। मैं कहाँ एला बोले हूँ? चल ठीक है, नहीं बोले तभो लेवा गे। ये का हरे? ये माचिस हरे लगथे यार। अरे फोक, मैं ही चला कहात रहूं, नहीं लेना रहिस कहिके। खाली कलर बस जलही, कुछ नहीं होय। का हो गे लइका में डिम्पल जला ली है। अरे यार। एक ठो जला के देखो। कान कोच के काम आही है। एक ठो जला के देखो। ये तो बंद है पूरा। कैसे खुलही? हाँ, वो मेहनत निकलही। नहीं निकालो भाई यार, अभी पूरा निकाल ना, जला ना। ओकर तिल्ली कहाँ होही त? एती बर होही ना, एती बर जलाए के। एक साइड में एती बर होही। चल भाई, अभी नहीं जलान, वायु प्रदूषण होही अंदर में। ये माचिस। हाँ, एक बात के लिए सही है, ध्वनि प्रदूषण से राहत है वह। ध्वनि प्रदूषण नहीं होही तो वायु प्रदूषण तो होही। और ये चक्री है, के ठन होही मैं यार? चक्री, चक्री, खोल खोल के देखना था। आखिर अपने को फोड़ना तो है। फिर चिपकही नहीं ना, वापस गिरही तहन सबे। ए दे संगवारी हो चक्री। स्टैंडर्ड यार, बाकी अच्छा लगिस बाबा मोला वहाँ रेट है। रेट भी अच्छा है। रेट भी अच्छा लगिस हे, क्वालिटी के तो पता नहीं। भी ठीक है। कई भीड़ रहिस ना, तो संगवारी हो हमन हा ये वजह से नहीं बना पाहन। जहाँ गे रहेन ना लेबर। जहाँ लेबर गे रहेन ना, वहाँ तबाही वाला भीड़ रहिस, तेकर वजह से हमन नहीं बना पाहन। 1-1, 2-2 घंटा से लोग लाइन लगा के रखे रहिस हे, हमन गेन जा घुसे सीधा। कई झन बोलत रहिस, सुने हस? पीछे आके आगे घुस जा रहे भैया, क्या कर रहे हो तुम लोग, ऐसे कहिके। स्माइल ब्रदर्स। स्माइल ब्रदर्स से खरीदेन संगवारी। ये वाला, वो वाला हरे ना, इसे फेंके वाला, पानी अंदर फेंक देबे तब हो जलथे। अरे माचिस, माचिस। हाँ। दसेला टाइम में कतना परेशान करके रखे रही टूरा मन ही चला। अउ मैं हा कैसे वहाँ गाँव गे रहेन ता, एहे जला जला कुआं अंदर फेंक देता, हाँ, कुआं मन में फोड़त रहते हैं। तो संगवारी हो, ये मोर लिए हरे, ये वाला सब फटाका मन है। ये तो एक एक नहीं है यार। 10 ठन तो है। चार, 10 ठन। ये दीवाल कैसे करथे बताओ? ऐसे हाँ। जलाथे। मत कर बे। इही में जला फट ले फूट जी ना, ज्यादा हाँ, और कतना का नहीं ओकर अंदर में क्वांटिटी है, बहुत सारा होही। हाँ, होही कम से कम 50 ठन। बहुत सारा है बाप। के ठन होही, होही बड़ा का। तो संगवारी हो, ये सब फटाका लायन हमन, ये देखो, तमन्ना ये अनारदाना। तमन्ना कहीं दे देबे ना, खुश हो जाए टूरी है। हाँ, ये भी स्काई शॉट है, ऊपर वाला। इसको हम फोड़ेंगे, उस दिन दिखाएंगे संगवारी हो आप लोगन को। और वाकई में ये बार बहुत सारा फटाका ले रहे हैं। रॉकेट है संगवारी हो, इससे सुई ले ऊपर दाग फूटी। के पीस से है, क्वांटिटी दिखाया का? चार या छह पीस होही। साइड में देखो, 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 देखो। पाँच। पाँच पीस होही, पाँच पीस। का पता, सात लिखा है, 10 पीस। चलो। दे दो। एमा 10 पीस भरा जाही? हाँ, त ऐसे एक हाँ, पाँच, पाँच। एती पाँच मुड़ी ऐसे करके भराथे ना। अच्छा है बाम, लेकिन वाकई में बड़े वाला। रेट जबरदस्त है यार, लेकिन मोर मजा आ गया। अब हर साल वहीं से लेबो। अब हर साल, हाँ, वाकई में हर साल। बड़े बड़े वाला सुरसुरी। अब कतना कतना के मन है? ये है? हाँ। ये हरे। ये दे लिखा है। ये 50 रुपए के दो ठो है। 25-25 रुपए का एक एक पैकेट। कितना मस्त पड़े ना। हाँ। ये हा 54 रुपए के दो ठो हे, बड़े बड़े वाला। तो संगवारी हो, हमन तो ललचाइन ललचा, हदरइन हदराहा बरोबर रेट ला देखेन तहन मार नपा लेन। अउ वैसे तो हमर घर कोई लइका नहीं है, बाकी हमन बांट देथन, हर साल लेथन ऐसे अउ बांट देथन हमन ह। ना जी? हाँ। जतना फोड़ सकथन ओतना ल रखथन, बाकी सब ला बांट देथन। लइका मन ला दे देथन। लइका मन ला दे देथन। ये कौन सा वाला हरे? अब जानथे देथे ऐसे ही ना, तो हमर घर कतनो लइका पहुंच भी जाथे। ये वो हरे, ये दे, इही वाला बम ही रे, बुलेट वाला नहीं मिलिस। बुलेट नहीं मिलिस ना, बड़े नहीं मिलिस, यही मिले हे। यहू का पता कैसने होही ते। नहीं, अच्छा होही। ये देखो अनारदाना संगवारी हो। ये अनारदाना है ना? ये कितना पड़े हे? वो ए साइड के रेट सही नहीं है, ऊपर में जो रेट है वो सही है। 200 में काबू रहे। त मैं है ना, ये वाला वो बार हमन ले रहे नहीं, वैसने दुकान से। मैं ना ये वाला रेट ला देख के ना पीछे हटत रहे दादा, कई रेट है कि के। ये देखे, देखे, ये वाला। ये वाला नहीं, हाँ। मन अपन खुद के लगाए ना, यही स्कैन करत जात। 250 रुपए में कोई बुरा नहीं है ना। अउ वो बार हमन ले रहे हैं 280 या 380 वाला, ते कतकी बड़ बड़ रहिस, अभी भी बचे कुछ कुछ। अउ ये दऊ हे ऊपर वाला शॉर्ट वाला यार, कितना सारा ले डरेन ऊपर। चल, सब काम आही मस्त थोड़े। चल, ज्यादा ही सरवन कर आधा पैसा मांग लेबे, दे देबे। अउ ये वाला, ये दऊ हे सुरसुरी। हाँ, सुरसुरी ज्यादा हे वह। 125 रुपए के। मोला वो हा ज्यादा अच्छा लगा था, हालांकि साइज में छोटे हे, बाकी 65 रुपए पांच पैकेट। का? वो सुरसुरी है, एकर से छोटे रहिस। वो छोटे वाला रहिस ना? हाँ। अब ये वाला देखो संगवारी हो, का बोलथे एला, तोता, मैना, मैना तोता का कहिथे? वैसने वाला बने रथे, एमा चिड़िया बने रथे। पहली अब्बड़ फोड़न। ये 10 पीस है पूरा, 10 बंडल मतलब। कुछ खास होही तभी ओकर रेट भी खास है। डबल शॉट ए बार नहीं मिलिस यार। अरे यार, ओला ले हस त डबल शॉट भी ले ले रहतेस। हाँ यार, एकर करा ना। तो? चल ना, ले लेबो कल वाल बाजार जाबो तो एक आध पैकेट। अब ये का हरे? चुट चुट पुट पुट हरे का? हाँ, हाँ, हाँ। दिखाए तो। इसे का चुटपुट वाला? ये वाला तो हरे, ये दे हरे। अलग अलग वाला हरे का? हाँ, दो टाइप के। चीटू पीटू पुटू। चीटू पिट्टू। पुटू। फुटू। फुटू है, फुटू। चीटू पुटू। और ये है? अब ये का लिखा है? पॉप। छोटा लेजर फ्लैश करके लिखा, मतलब वही चीज। ये हो गए संगवारी, इतना फटाका लिहन। एक चीज बस अच्छा ही लगे, बाकी कोई ढंग से बतात नहीं रहिस हे। ये बस महंगा लग गया ना। हाँ संगवारी, ये 50 रुपया। 50 पीस भी मुश्किल बढ़ गए ना, रेट बढ़ गए ना यार, महंगाई है का। ये बिल है संगवारी हो। यूपीआई चल रख दे भैया बिल ला। इम डाल दो। चलो, अब एला वापस रखो। रख ना, रख, फिर वादे वाला सामान ला दिखाबो। तो संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहत हूँ कि आज का रहिस, कुछ रहिस होही पता है? काकर? कुछ नहीं रहिस हे, वो सेल वाला के काकर बर्थडे? नहीं, बर्थडे नहीं। ए ना, सदानी दरबार में भी ना डब्बा, सॉल वॉल का का बांटथे कहिथे आज के दिन में। त काकरो बर्थडे होही ना, गुरु नानक, कोई एहे वाला के, मतलब कोई धर्म वाला मन के। हाँ, वही धर्म के होही सेल वाला मन ह। तो 30 रुपया एक बार गे रहेन संगवारी हो हमन ले बर, त हमन ला 30-30 रुपया मिले रहिस हे। बाकी ये बार गे हन त 20-20 रुपया मिले हे। तेला भी हमन हमार कस के नपा के ला हन। अब पता नहीं, हमर घर तो रखे के जगह भी नहीं रहा है। धूप में सेके लगही का? काबर सेके लगही? कहीं फूस फास होही त। देखो। ओए। तो संगवारी हो, मोला आवत हे अब नींद। अब पता नहीं मोर कैमरा एती तेती भागत हे। ये महा उंघर रही संगवारी हो, मोबाइल ला धरे धरे नींद पड़ जाथे। ऐसे धरे तो पट। अब ये देखो संगवारी हो, 20 रुपया वाला सामान, एक एक करके दिखात हों भाई। ये देखो, ये गाड़ी झटकारे बर ला हों इसे, इसे। ओला हटा तो इसे। इसे, इसे। ये दे, ऐसे ऐसे झटकारथे ना गाड़ी वाड़ी। तोरा मच्छर अब्बड़ चापथे का? हाँ, तोर माथा में मारहूँ ना, मच्छर। उल्टा घुसाथे, उल्टा घुसाथे, उल्टा, उल्टा, उल्टा। सीधा घुसाथे। कपड़ा हले कैसे गोंजा है? अरे यार। आखिर आयस नहीं लाइन में। ते कैसे मोर बात ला नहीं सुनस कहिथों कि ते कहे ते कभी कभी। ऐसे वाला? ता, अबे डाल ले घुसा। अरे यार, ऐसे में तो वीडियो कई लंबा हो जावत हे। संगवारी हो, रुक जाओ, मत बंद कर। अब कार घुमा है तो कैमरा। उल्टा रहिस बाप, लेकिन पता नहीं। अब ये भी बनन दे ना, कंटिन्यू बनने दे। ये सुपली है संगवारी हो, मस्त 20 रुपए। 20 रुपए के सुपली है, वैसे नहीं कि वो लोकल है वाला बात भी नहीं है। ये देखो। वो मस्त मजबूत है भाई। 20 रुपए में का बुरा है, एकदम मस्त मजबूत भी है। ये देखो। हाँ, ते खड़े तो तावा होही कहात रहे पहले देखे, फिर देखे प्लास्टिक। अब ये वाला संगवारी हो, ऐसे मोबाइल वोबाइल रखे बर ना, ऐसे दीवार में लगाहूँ, ये तरफ चाबी वाबी टांगे के भी दे। फ्लैश बंद हो गया क्या? नहीं हुआ। ये देखो, 10-10 रुपए के दो ठन टिफिन, मतलब 20 के ये भी। 20 के दो पीस। ठीक है, और एक नंबर क्वालिटी है एकर, एकदम मस्त, डबल जाली लगे है। पानी छन्नी है। 20 रुपये के। ये हमर टुक्कू मुक्कू ल नहवाए बर लाए हंव संगवारी हो। ये देखो, मस्त है ना? वो भी 20 रुपए के। अब ये मिर्ची काटे के, जो कि ट्राई कर चुके हैं हमन एक बार। मिर्ची काटे के, मिर्ची काट मिर्ची तो मैं रोज काटत हूँ सब्जी में डाले बर। मिर्ची काट ले, लौकी काट ले, भिंडी काट ले, अउ का भिंडी ज्यादा बारीक हो जाही। ये मूली। मूली, मूली बराबर है। कुंदरू, ओमन एक नंबर। एमन कहे सही है। अब ये देखो, गिलास भी लाए हन, तीन ठो। अरे यार, एक ठो बड़े साइज आगे का, सेम साइज है सब। 20 रुपए में एक नंबर क्वालिटी है, मस्त। देखो, एकदम मोटा है, है ना? फूल वगैरह बने हैं वो मा। अउ ये वाला तो खैर वो एहम डालथे, वॉशिंग मशीन में कपड़ा धोथे त, लेकिन मैं एला मुक्कू मन के खेले बर लाए हंव, ओमन चाबत रहिस हे। ये दे एक ठन ला खेले, अभी ये दे इतना खेलत रहिस हे एक ठन ला, अउ खेलही ये मन। अउ ये देखो बरस कपड़ा धोए के 20 रुपए के, एक नंबर। जबरदस्त क्वालिटी है। पड़ोसी वाली मौसी रहथे ना, ते हा मोला दे दो बेटा, एक नंबर। दे दे, दे देगी, बहुत तो है। अब ये देखो कांच गिलास, मतलब कार के गिलास ला साफ करे बर लाए हंव। लेने वाला मन तो कई ले है ना, लेकिन अब ये देखो संगवारी हो, साबुन डब्बा। साबुन डब्बा 10-10 रुपए में दो ठो, मतलब एमा दो ठो रहिस हे। ये देखो, ये दे, ऐसे खुलही, ये दे, और ऐसे बंद, मतलब दो पीस। एकर क्वालिटी भी अच्छा है, मतलब 10 रुपये पड़े एक ठो, समझ लो। वैसे 10 रुपये में मिल जाथे, लेकिन उतना अच्छा वाला नहीं मिले। ठीक है, अब ये देखो ट्रे मस्त छोटे से, क्वालिटी भी एक नंबर है, मोटा है, है ना? एला बाहर निकाल के रखूं ट्रे ला। काला? ट्रे ला। अब ये वाला तीन पीस रहिस हे बर्तन मांजे वाला, एक ठो निकाल रहे हैं। एक ठन ला यूज कर डरिस। अब ये देखो संगवारी, कितना मस्त क्वालिटी है। स्टेशनरी वगैरह में जाहू ना, तो ये 50 रुपया, 80 रुपया, 70 रुपया ऐसे में दिही, बाकी 20 रुपया में मिली, समझ लो। अउ ये ले हे देखो, एड़ी घसे बर। तोर पीठ ला खजवात अच्छा बने। नहीं बे, एमा नहीं बने। प्लास्टिक वाला में तो खजवा के देख एक बार गोड़ ला। नहीं भैया। नहीं निकला तोर मांस। अब ये नींबू निचोड़े के मस्त, ये भी क्वालिटी अच्छा है एकर। अउ ये वाला देखो संगवारी, चार पीस है, ठीक है। अब ये देखो छोटे से डब्बा है, ये देखो एकदम मस्त। अचार 5-5 रुपए पड़ी। या कुछ भी टिफिन विफिन लेबे तो कुछ अचार ले बर एक नंबर है। ओकर ढक्कन एकदम टाइट है, एकदम मस्त, गिरे भी नहीं। तो ये चार पीस ये भी मिले है, मतलब एक ठो 5 रुपये पड़े है, कोई बुरा नहीं, कोई घाटा नहीं है। और ये चम्मच देखो संगवारी हो, छः पीस चम्मच 20 रुपया, और ये छः पीस चम्मच 20 रुपया। कितना पड़े एक ठो? 2 रुपया। नहीं, ज्यादा पड़े। ज्यादा पड़े। अब ये देखो, तेल चुपरे के, अब एक ठो कहाँ रे? का पता वो कहाँ रे, समझ नहीं ऐसे। ऐसे खोए वोए वाला होही, पलटे वलटे वाला का। वाह, वो तो कहाँ, वो प्लास्टिक है। तो ये भी 20 रुपए के है। ये नो अभी एला 100 रुपए का रे है, 110 रुपए के। ग्लिसरीन हरे, एला स्टेहस ले हन। अब ये देखो, छह पीस नान नान है एकदम कटोरी, ये भी 20 रुपये। अब ये ये वो छह पीस नहीं है, ज्यादा है वो। हैं? ज्यादा है। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, आठ पीस है यार। आठ पीस है। अभी देखा था, बता। अब ये लोटा छोटे से 20 रुपये, एकरो क्वालिटी अच्छा है। तो संगवारी हो, हो गया आज के इतना शॉपिंग रहिस हमर मन के। और अभी तो मोर साड़ी ले बर जाहूँ अभी। अभी साड़ी लेके बाकी है, अउ कुर्ता लेके बाकी मोला। अतना सारा ले डरे हे संगवारी हो, तभो लेकर बाकी हे। एकर एला चेक करना रहिस लेकिन यार। कई सियाना बने ना लेकिन। एमा ना संगवारी बताओ, थोड़ा हल्का वाला ये लगे रहिस हे, ये बॉटल में, त ये 20 रुपए के रहिस हे। बॉटल मजबूत हे। बॉटल मतलब ये वाला बॉटल रहिस हे, अउ एकर साथ ना थोड़ा लोकल वाला ये लगे रहिस हे, अउ ये खाली ये बस ना 20 रुपए के रहिस हे अलग से। तो मैं ये वाला 20 रुपए वाला ला ना एमा लगाए हूँ, अउ लोकल वाला ला ना निकाल के ना रख दे, है नी? दिमाग तोर कस। चल बस। तो संगवारी हो, यही रहिस हे ब्लॉग, यही चीज दिखाना रहिस हे आप मन ला। एकर सेती ब्लॉग शूट करे हन। कैसे लगिस बॉटल? तो कैसे हो गए यार, घिसाए कस? अब 20 रुपये में तोला का मिलही यार? ये तो कोई भी बॉटल में लग जाही, एकर हे। ठीक है संगवारी हो, चलो। दबा के देख, हवा निकलत कि नहीं दे। ओ, इसे पता नहीं चले, पानी डालबे तब समझ आही। चेक करूँ एला थोड़ा देर में। चल ठीक है संगवारी हो, मिलथन ना आप मन से एक ठोक नया वाला ब्लॉग में। तब तक लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। ठीक है, चल गुड नाइट बोल दे। गुड नाइट सबको संगवारी मन ला, सुबह देखत होही ते मन ला गुड मॉर्निंग, दोपहर कन देखत होही ते मन ला गुड इवनिंग, नहीं, गुड आफ्टरनून। Good afternoon. और शाम कन देखत होही ते ला गुड इवनिंग। और रात कन देखत होही ते मन ला गुड नाइट। चलो।